सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पांचवा चरण के वोटिंग आज हो रहल हे। 49 सीट पर खाड़ हथ 695 उम्मीदवार। बिहार के 5 सीट पर हो रहल हे आज वोटिंग। 2 दिवसीय दौरा पर आज बिहार अयतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। पूर्व उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कहलका कि प्रधानमंत्री मोदी आउ अमित शाह के गुजरात वापसी तय हे। ओने कांग्रेस के जयराम नरेश कहलका कि दक्षिण में भाजपा साफ हे त बाकी जगह पर हाफ हो गए हे। उड़ीसा और बंगाल में आज चुनावी सभा के संबोधित करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के घर से सीसीटीवी और डीवीआर पुलिस जब्त कैलक। रक्सौल में एगो व्यापारी के घर से 60 लाख नेपाली करेंसी के साथे 94 लाख रुपया भेटाइल हे। ईरानी राष्ट्रपति इब्राहिम रईसी के हेलीकॉप्टर क्रैश हो गलक हे। वही हेलीकॉप्टर पर ईरान के विदेश मंत्री हुसैन अमीर अब्दुल्ला हियानी भी सवार हलन। हेलीकॉप्टर के खोज है जारी। 8 लाख से बेसी लोग राफा छोड़ चुकलन है, कहे से कि राफा में लगतरिये हमला कर रहा है इजराइल। भारतीय मूल के उद्यमी गोपी थोटाकुरा अंतरिक्ष में उड़ान भर के एगो रिकॉर्ड बनौलन। इंडोनेशिया में स्टारलिंक इंटरनेट उपग्रह सेवा शुरू कर देवल गेल। गया बाईपास से लेके चांद चौरा तक पानी वाला पाइप में 100 से बेसी लीकेज है। मानपुर जंक्शन से पुलिस 5 गो बदमाश के गिरफ्तार कैलक है। आमस से वाहन से डीजल निकाले चोर के रंगों हाथ पकड़ल पुलिस। हरिदास सेमिनरी स्कूल के मैदान में बनावल जाए स्टेडियम। अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के अंतिम लीग मैच में पंजाब 200 से बेसी रन बनौलक, तैयो सनराइजर हैदराबाद पंजाब के हरा दिलक। सात्विक और चिराग के जोड़ी जीतल थाईलैंड ओपन खिताब। गया के महिला टीम रोहतास महिला टीम के 25 रन से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून निकोबार पहुंच चुकल है। 31 मई के केरल में मानसून देतक दस्तक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।